पण एक लक्षात तुम्ही घेवंक जाय, खंय कितें येता ते लोक मागीर बेश्टे टावन प्लॅनिंगाकडे बोट कदाचित हांवें काल सांगलें टायम्स ऑफ इंडियान विश्वजीत राणे टावन प्लॅनिंग मिनिस्टर आहा म्हणून कोण तरी तांकां अलर्जी जाता काय कितें म्हाका सांगूंक शकना हांव, पण कितें पोटान दुखता काय हांव सांगूंक शकना, तर कितें हांव करूं. केंद्र सरकारान खातें दिलें म्हणून हांव सांबाळटा खातें तें. आनी मेन म्हणजे एक लक्षात तुम्ही घेवंक जाय की महामंत्री जावपाचे पयलीं 1.5 कोटी स्क्वेअर मिटर जमीन कन्वर्ट जाल्ली ह्याच सरकाराच्या माध्यमांतल्यान. 1.5 कोटी, 1 आनी 2 कोटी न्हू. जेन्ना रिजनल प्लॅन केल्ले तेन्ना 9.5 कोटी कन्वर्ट जाल्ले आनी 8.5 कोटी रिवर्ट जाल्ले. हे सगळे गोष्टी फॅक्च्युअल. तुम्ही मिडिया इतले हुशार आहात, तुमचे कडेन सगळे आहा रे, सगळे तुमचे कडेन बातम्या आहा, तुम्ही इतले मॉनिटर करता. राणे मिनिस्टर झाल्यानंतर टीसीपी मध्ये एवढा का उद्रेक होतो? टीसीपी मध्ये काम चाललंय म्हणून लोकांच्या पोटात दुखतं, माहित नाही तुम्हाला. 2 वर्ष बंद होतं टीसीपी डिपार्टमेंट. 16B कोर्टात अडकलं होतं. लोक इन्व्हेस्टमेंट करतात. तुम्हाला नको बरे घरं नको, तुम्हाला बिल्डिंग नको, बरे बिल्डिंग आलेले नको, गोव्यामध्ये जमीन कमी असल्या कारणाने व्हर्टिकल झालेलं नको. हे सगळे चर्चा मनोहर पर्रीकर पासून चर्चा झालेली गोष्टी आहेत. पण आज जर काम होतं, गाईडलाईन्स प्रमाणे काम होतं, काम करायला काय प्रॉब्लेम आहे? काम करून दे ना.